अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोरे। अइसे का जादू, तैं का बंधना, तोर मया म फांस डारे। इही चरण तो गलत हे। मोला नहीं रे भैया हो, तोला, मोर पर तोला। अइसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया म फांस डारे। I love you, पागलो। मैं सुनथों, मैं सुनथों। अरे काने मा बाली, गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर घर ला बनाहूं अपन ससुराल, अपन ससुराल। नीला दुपट्टा, कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। एक मिनट, वृंदावन बिहारी लाल की। अब ले। नीला दुपट्टा, कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। हमर मन के आवाज सुरीला होथे। सुरीला नहीं। सुरीला हे। हमर कोई बेसुर नहीं, हम मन सुर में गा। अब बेसुर हे, सब झन चिल्लाथे। हमर तो थोड़े से भी चिल्लाथे, गला फाड़ के। हमर तो अर्थिंग में बकबका के हमर सुरीला झन जावे। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। अरे ले जाहूं तोला थाना, काबर? अउ भरवाहूं वो जुर्माना, अउ हो जाबे ताना नाना। तोर का विचार हे, तोर का विचार हे, तोर का विचार हे, तोर का विचार हे? ले जाहूं तोला थाना, भरवाहूं वो जुर्माना, हो जाबे ताना नाना, तोर का विचार हे? ए, क्या बात है? वाह! अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोरे। मैं इही विचार करत रहेंव ज्ञानिता। हाँ। अतका कन लोहा कहूँ नान कन चुंबक म चटकही, चुंबक के का होही गे? कुल मिला के बोलती बंद हो गई जी। नहीं, इतना सारा चुंबक भी तो है। जेन देखो का हे? एमन भी तो चुंबक हे। लेकिन ई मन तो कोई कोशिश नहीं करत हे ना, तो संगे नहीं देवत हे। नीला दुपट्टा, कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। आ गया। एकर जवानी एक ठनी खनर खनर बाय। सुरीला हे। नोट ह खसर खसर बाजथे। हवा चलथे ना जो। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। ए अद्धी रिहिस हे। एती के क्वार्टर बांचे हे। एती तेती पाउच उच रखा हे, तेनो मन, वो देखो। हाँ, तो देखिए ना, तो हम लोग तो अच्छे, अच्छे एक बार पूरा सभ्य लोग हैं। अद्धी पौवा, पाउच, सादा मसाला सब। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। अभी बिना किसी व्यसन के कोनो, देखिए, अच्छे लोग हैं ना हम लोग, सीधा कोई अद्धी पाउच से कोई मतलब नहीं है हम लोगों को। अब देखिए, आवाज की ताकत, नारी शक्ति की ताकत दिखाओ। नीला दुपट्टा, कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। आप बोलो। ऐसे नारी शक्ति की एक बात फिर सिग्नल है वो। बॉर्नवीटा। लेकिन मैं एक बात बताऊं, एक झन यहाँ नारी शक्ति मोला दिखत नहीं है, नहीं तो ओखर आवाज बड़ा भारी और बुलंद है, हर्षिता के। वो बिकट जोर से बोलथे और ठान ठान भाषण देथे, मजा आ जाथे। लेकिन ओखर से तेरा पर ताली बजाता। अरे काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर ला बनाहूं अपन ससुराल, अपन ससुराल। नीला दुपट्टा, कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। दादा, मया जब करबे हो जाही रे काल, हो जाही रे काल। अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोर। अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोर। अइसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया म फांस डरे मोला। अइसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया म फांस डरे। अरे जा रे, तोर सही देखे हँव कतको दीवाना। अरे जा रे, तोर सही देखे हँव कतको दीवाना। तोर मुखड़ा ला टार, मोला लाइन ना मार, तैं झगड़ा मता दे मोला। तोर मुखड़ा ला टार, मोला लाइन ना मार, तैं झगड़ा मता दे मोला। अउ नदिया मा डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव। तोर पल्लू उड़ा के देखत रहि गेंव, देखत रहि गेंव। लोटा के लोटा, उंडा लोटा, उंडा लोटा। अरे टूरा तोर हावे नियत खोटा, नियत खोटा। अरे नदिया मा डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव। तोर पल्लू उड़ा के देखत रहि गेंव, देखत रहि गेंव। लोटा के लोटा, उंडा लोटा, उंडा लोटा। अरे टूरा तोर हावे नियत खोटा, नियत खोटा। का हे, पहिली के जमाना में ना लव लेटर कइसे लिखय? कबूतर के गोड़ में चिट्ठी ल बांध के कबूतर ल उड़िया दे, है ना? एकदम पुराना जमाना में। ओखर बाद जमाना का आइस? अंतरदेशीय लिफाफा के। काबर कि पोस्ट कार्ड में लिखतिन त टूरी के बाप अउ भाई कुट कुट ले मारतिन। तेखर सेती अंतरदेशीय लिफाफा प्रयोग करे जात रहिस हे। आजकल ना प्यार डिजिटल हो गे हे। काबर? SMS, WhatsApp, Facebook, video chat, पता नहीं का का आ गे हे। वो ना लड़की घर के आगू में साइकिल से जाना, चेन ला गिरा देना, फेर चेन चघाना, ये साले मया के मजा किरकिरा हो गे पुराना वाला। ओखर बाद स्कूल छोड़े बर जाना, स्कूल ले घर तक छोड़े बर जाना, अइसना मया दुनिया में सिर्फ लड़का मन कर सकत हे। करेक्ट? यानी वो मया के वो मजा चल दे। आजकल प्यार डिजिटल हो गे। तेखर सेती का, अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ। छत्तीसगढ़ के जतका टूरा टूरी हे, सब झन करा, अरे जियो घलो मर गे हे, पैसा लेथे। हाँ, जतका टूरा टूरी सब झन करा मोबाइल के हैंडसेट रथे, बैलेंस ह नी रहय, तहाँ ले मिस कॉल, मिस कॉल खेलत हे। जहाँ टूरा कोनो टूरी ला मिस कॉल करिस, एखर मतलब मेरे को मया करती है क्या? अउ कहूँ टूरी ह पलट के ओला मिस कॉल करिस, एखर मतलब हाँ हो ना भैया, तेरे को तो मया करती हूँ। तेखर सेती मिस कॉल कइसे? अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ। मैं खमरिया के टूरा मन के चाल ला जानत रहेंव। तेखरे सेती ज्ञानिता के नंबर ला कोनो ला नइ देंव। अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ। केरा बारी मा, लारी मा, 6 बजे संझा के अतका झन के निमंत्रण हे ज्ञानिता तोला। ए, क्या सब जी? अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ मिस कॉल तोला। अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ मिस कॉल तोला। चलो, केरा बारी मा, लारी मा, 6 बजे संझा के। केरा बारी मा, लारी मा, 6 बजे संझा के बेरा। अरे जा रे, मोबाइल म सीटी बजान दे, हाँ। अरे जा रे, मोबाइल म सीटी जब ले कार्यक्रम के तैयारी चलत होही, आप मन एमन ला देखे हो, ये हमर एक्सपायरी डेट के दवाई हे। जैसे 100-125 किलोमीटर ले ज्यादा दूरिहा कार्यक्रम रहिथे, त एला हमन नहीं लेके जान, पता नहीं लहुट के डोकरा आ पाही धन नहीं आ पाही। त हमन ह जब तीर तखार के प्रोग्राम रथे 100 किलोमीटर तक के, त आ जथन, ओखर आगू प्रोग्राम में ला नहीं जान। गुप्ता जी, ये हमर गुप्ता जी, हमर टीम के मैनेजर हे। अउ गुप्ता जी के साल के हैं? चार कोरी 80 साल। 80 साल के हैं। आज अगर डैडी जी रहितिस त ओखर ले 1 साल बड़ेच हे, है ना? उनकर 80वां आज से चालू होतिस, एखर पूर गे, तभो ले जात नहीं हे। त गुप्ता जी हमर टीम के सब चीज के व्यवस्था करथे, सब झन के पेमेंट इही तय करथे, कोन ह कोन गाड़ी में कैसे आही, कैसे जाही, ये सब चीज के व्यवस्था ला गुप्ता जी ह करथे। हमर गुप्ता जी 80 साल के हे, गुप्ता जी के मुड़ी के चुंदी ह पाक गे हे, बिरौनी मन ह पाक गे हे, मेछा ह पाक गे हे, दाढ़ी ह पाक गे हे, अउ बस, बस, बस। हमर टोटल हमर गुप्ता जी ह पाक गे हे, टपकत भर नहीं हे डोकरा ह। तो हमर गुप्ता जी आज तक बिहाव नहीं करे। हमर गुप्ता जी, हाँ, सच बात हे, मैं झूठ बोलबे नहीं करूँ। हाँ, आज तक बिहाव नहीं करे गुप्ता जी ह। अउ काबर नहीं करे, तेला मैं बताहूँ। हमर यहाँ गुप्ता जी ये बिहाव एखर सेती नहीं करे कि अभी तक ओला ओखर लायक लड़की नहीं मिले। तो ए हमर डोकरा ह पाक जरूर गे हे, लेकिन एखर चाल म कीरा पर गे। एखर उमर ऊपर बिल्कुल झन जाहू। ए जतका जइसना डोकरा दिखथे, अइसना हे नहीं। भारी जवान आदमी हे। ए कइसे करथे, जब भी हमन कार्यक्रम में जाथन, त ये देखथे एखर कि ज्ञानिता के बाजू वाले सीट में ये कइसे बइठे हे। पूरा सब चीज के हिसाब ल लगा हे। ओखर बाद धीरे से का कथे ज्ञानिता ला, "फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, पियाहूँ तोला वो।" अउ ये का कथे जाने? "फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, पियाहूँ तोला वो।" ले ले। तैं हाँ कहि दे रानी, बिहाहूँ तोला वो, बिहाहूँ तोला वो। त ज्ञानिता का कथे? एला। ज्ञानिता का कहिथे वो तो मैं बाद में बताहूँ, लेकिन गुप्ता जी बर के उम्र तो हो गई गुप्ता जी की, मनमानी नहीं जाती। उम्र तो हो गई गुप्ता जी की, मनमानी नहीं जाती, हो गए 80 के फिर भी नादानी नहीं जाती। और मेकअप लगा के ज्ञानिता जब स्टेज में आई तो गुप्ता जी कहते हैं, ये चीज तो अपनी है मगर पहचानी नहीं जाती। तो गुप्ता जी कथे, "फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, तैं हाँ कहि दे रानी बिहाहूँ तोला वो।" त ज्ञानिता का कथे तेन ला सुन। डारा बेरा गे, पाना ह झर गे, पाना ह झर गे। ले ले। ए मोला का बिहाबे, कुचरा ह पर गे, कुचरा ह पर गे। चल इस डोकरा। अरे फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, पियाहूँ तोला वो। तैं हाँ कहि दे रानी, बिहाहूँ तोला वो, बिहाहूँ तोला वो।